ओं नमो महद्भ्यो नमो अर्भगेभ्यो नमो युवभ्यो नमः शनेभ्यः यजामदेवान् यदि शक्नवा ममाज्ञया सत्यं समावृक्षदेवाः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः करिष्यमाणस्य कर्मणः सुमुहूर्तमस्तु इति भवन्तो ब्रुवन्तो करिष्यमाणस्य कर्मणः सुमुहूर्तमस्तु पवित्रं ते आङ्गिरसप्पोमानः सोमो जगति पवित्रधारणे विनियोगः ओं पवित्रं दैवतातं ब्रह्मणस्वते प्रभुर्गात्राणि पर्येष विश्वताः आताप्ततनोर्नतदामोष्णुते श्रुता सैध्वं दस्तसमाशत पवित्रं धृत्वा नारायणाय परिपूर्णगुणार्णवाय विश्वादेस्थितलेऽन्यतिप्रदाय ज्ञानप्रदाय बुधादुर्दुःखदुःखहत्कारणाय सदाय नमो नमस्ते यो विप्रलम्बविपरीतमतिप्रभूतवादान् निरसकृतवान् भुवि तत्त्ववादं सर्वेश्वरो हरिति प्रतिपादयन्तम् आनन्दतीर्थं गुरुतल्पगडद्वयं तत्संयोगवद्वन्द्वम् अंगप्रत्यंगपादकम् उपपादकरोमाणं रक्तश्मश्रविलोचनं खड्गचर्मधरं कृष्णं कुक्षोपापं विचिन्तये ओं यं नाभो षट्कोणमण्डलमध्यस्थो नीलवर्णो वायुवं दर्भीवृद्धिं नो भगवान् मच्छरीरस्तं पापवृषं वायुना शोषयतु ओं यं ओं यं ओं यं ओं यं ओं यं ओं यं ओं ब्रह्महृदये त्रिकोणमण्डलमध्यस्थो रक्तवर्णो वन्यं दर्भीमनिरुद्धो भगवान् मच्छरीरस्तं पापपुरुषं मनिनार्धातु ओं ब्रह्मं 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 ब्रह्म ओं नासाकृता संकर्षणो भगवान् मच्छरे स्थिता दग्धपापुरुषस्य भस्मनिस्सारयतु ओं अंशरसी वर्तुलाकारमण्डलमध्यस्थो श्वेतवर्णो वृणान्तरश्रीवासुदेवो भगवान् मच्छरीरम् अमृतदृष्ट्या प्लावयतु ओं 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 प्रणवस्य परब्रह्मा ऋषिः देवी गायत्री छन्दः परमात्मा देवता प्राणायामे विनियोगः ओमापो ज्योतिरसोमृतं ब्रह्मभूर्भुवस्वरं गंगाद्याः सकलतीर्थाभिमानदेवताता सर्वा सनिता सन्तु गंगे चमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु कृष्ण कृष्ण गोविन्द गोविन्द विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य आद्यब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे पृथक्खण्डे मेरोर्दक्षिणपार्श्वे दण्डकारण्ये गोदावर्याः दक्षिणतीरे शालिवानशके बुद्धावतारे परशुरामक्षेत्रे अस्मिन् वर्षे वर्तमाने प्रीत्यर्थं समस्त आश्लेषा नक्षत्र नियामक सर्पाद्यष्टकुलनागान्तर्गत शिवजयापति श्री संकर्षणरूपी परमात्मा प्रेरणया संकर्षणरूपी परमात्मा प्रीत्यर्थम् अस्य यजमानस्य आश्लेषा नक्षत्रे कर्काटकराशो जातायाः श्रीधरगोत्रायाः अतिथिनाम्न्याः सहकुटुम्बिकायाः पृथक्यजमानस्य कृतिका नक्षत्रे वृषभराशो जातस्य श्रीरामोजीश्वरनामधेयस्य श्रुति ब्रह्मवर्धन ब्रह्मर्षिगोत्रोद्भवस्य सहकुटुम्बकस्य पृथक्यजमानस्य उत्तरफल्गुणी नक्षत्रे कन्याराशो जातस्य जनकुलगोत्रोद्भवस्य पार्थसारथि अलहरिनामधेयस्य सहकुटुम्बकस्य पृथक्यजमान्याः आश्लेषा नक्षत्रे कर्काटकराशो जातायाः पुरूरव गोत्रोद्भवायाः रेश्मापालानाम्न्याः सहकुटुम्बिकायाः पृथक्यजमानस्य अश्विनी नक्षत्रे मेषराशो जातस्य फलवल्लिगोत्रोद्भवस्य लोकेशनामधेयस्य सहकुटुम्बकस्य पृथक् यजमान्याः अश्विनी नक्षत्रे मेषराशो जातायाः बृन्दाराधामनाम्न्याः सहकुटुम्बिकायाः पृथक् यजमानस्य पुष्या नक्षत्रे कर्काटकराशो जातस्य कश्यपगोत्रोद्भवस्य राघव मेडरट्टनामधेयस्य सहकुटुम्बकस्य पृथक् यजमानस्य चित्रानक्षत्रे कन्याराशो जातस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य सूर्यनारायणमूर्तिनामधेयस्य सहकुटुम्बकस्य पृथक् यजमानस्य
शुभ नक्षत्रे मकर राशो जातस्य बंसल गोत्रोद्भवस्य अजय कुमार गुप्ता नामधेयस्य सहकुटुम्बकस्य पृथक् यजमानस्य चित्रा नक्षत्रे तुला राशो जातस्य कुण्डलगोत्रोद्भवस्य मनीष श्रीनिवासो नामधेयस्य सहकुटुम्बकस्य पृथक् यजमान्याः भारद्वाज नक्षत्रे कर्काटक राशो जातायाः भारद्वाज गोत्रोद्भवायाः डैसी नाम्न्याः सहकुटुम्बिकायाः पृथक् यजमानस्य अनुराधा नक्षत्रे वृश्चिक राशो जातस्य गर्गयास गोत्रोद्भवस्य नरेन्द्र नामधेयस्य सहकुटुम्बकस्य पृथक् यजमानस्य स्वाति नक्षत्रे तुला राशो जातस्य रेचार्ल गोत्रोद्भवस्य रविचंद्रबाबू वै नामधेयस्य सहकुटुम्बकस्य पृथक् यजमानस्य पूर्वाषाढ़ नक्षत्रे सिंहराशो जातस्य जनकुलगोत्रोद्भवस्य प्रतापजक्कम्बुडिगो नामधेयस्य सहकुटुम्बकस्य पृथक् यजमानस्य चित्रा नक्षत्रे कन्याराशो जातस्य मालिसेट्ला गोत्रोद्भवस्य पकडाल इंद्रकुमार नामधेयस्य सहकुटुम्बकस्य पृथक् यजमानस्य उत्तराभाद्रा नक्षत्रे मीनराशो जातस्य सनातन गोत्रोद्भवस्य शबरीराम नामधेयस्य सहकुटुम्बकस्य पृथक् यजमानस्य धनिष्ठा नक्षत्रे मकरराशो जातस्य राकेश श्रीहर्षके नामधेयस्य तलचुट्ल गोत्रोद्भवस्य सहकुटुम्बकस्य पृथक् यजमानस्य स्वाति नक्षत्रे तुलाराशो जातस्य तलचुट्ल गोत्रोद्भवस्य रामतुलसी नामधेयस्य सहकुटुम्बकस्य पृथक् यजमान्याः अनुराधा नक्षत्रे वृश्चिकराशो जातायाः कौण्डिन्यगोत्रोद्भवायाः वीरवेङ्कटनागगायत्री मनस्विनी नाम्न्याः सहकुटुम्बिकायाः पृथक् यजमान्याः भरणी नक्षत्रे मेषराशो जातायाः त्रिसन्ध्या नाम्न्याः आत्रेयसगोत्रोद्भवायाः सहकुटुम्बिकायाः पृथक् यजमानस्य चित्रा नक्षत्रे तुलाराशो जातायाः वधुला गोत्रोद्भवायाः राधिका नाम्न्याः सहकुटुम्बिकायाः पृथक् यजमानस्य अनुराधा नक्षत्रे वृश्चिकराशो जातस्य कौण्डिन्यगोत्रोद्भवस्य प्रणीत चरुकोमनामधेयस्य सहकुटुम्बकस्य पृथक् यजमानस्य आश्लेषा नक्षत्रे कर्काटकराशो जातस्य वत्सगोत्रोद्भवस्य विवेक वर्मा शिरभूरी नामधेयस्य सहकुटुम्बकस्य पृथक् यजमानस्य स्वाति नक्षत्रे तुलाराशो जातस्य मुल्लुगोत्रोद्भवस्य विनोद बाबू पोकुल नामधेयस्य सहकुटुम्बकस्य क्षेमस्थैर्यवीर्यविजयाभ्यानन्दायुरारोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थं विजयचतः समस्त यजमानानां सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्यवीर्यविजयाभ्यानन्द आयुरारोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थं अरिष्टस्थाने स्थिता तेषां ग्रहाणां सकाशात् शुभ एकादशस्थानफलावाप्त्यर्थं शुभस्थाने स्थितानां ग्रहाणाम् अतिशयफलावाप्त्यर्थं सर्वग्रहदशा अन्तर्दशान्तरान्तर्दशा काले सर्वग्रहातिशुभातिशय शुभफलावाप्त्यर्थं षट्प्रयोग क्रियाबाधा परिहारार्थम् अनिष्टरोगारिष्टनिवृत्त्यर्थं सर्वमृत्युकण्टकपीडा परिहारार्थम् इह जन्मनि जन्मान्तरेषु च जागृते स्वप्ना सुषुप्ति अवस्थासु गुणत्रयकारणात् मनोवाक्कायकर्मभिः बाल्याकौमारयौवनवार्धक्येषु सम्भावितानां ज्ञानदज्ञानदश्च निरन्तराभ्यस्तानां बहूनां बहुविधानां प्रकाशकृतानां रहस्यकृतानां ब्रह्महत्यासमानं कृतपादकानां देवगुरुब्राह्मणनिन्दा देवगुरुपितृमातृबन्धुद्रोहाचरणा तत्सम्बन्धशापदोषविहितकर्मत्याग निषिद्धकर्माचरणा समस्तपापक्षयार्थं सर्पाण्डभेदन सर्पबन्धन भत्सन ताडन धारण क्रीडन भक्षण वध विक्रय सर्पाश्रित गुहागोपुरवल्मीक वृक्ष देवालय जलाशयादिनाश सर्पसंस्कार प्रतिष्ठा बलिपूजाद्यवहेलन सर्पवीथि निरोधन मलिनीकरण गृहगोष्ठादिनिर्माण सर्पकेली दर्शन दंष्ट्रोत्कीलन दृष्टिबंधन दिग्बंधन विषसंग्रहण विषविक्रय सर्पोपजीवन गान सम्मोहन वशीकरण मारणादि समस्त पाप परिहारार्थे विवाह संतान प्रतिबंधक दोष निवारणार्थे व्यापार क्षेत्रे व्यवहार क्षेत्रे शत्रु निग्रहार्थे निग्रहार्थे विद्या क्षेत्रे
बाधित समस्त दुरितदोषनिवृत्त्यर्थं समस्तदोषनिवारणार्थे अष्टकुलनागान्तर्यामि भारतीय नृत्य प्राणान्तर्गत श्रीजयावत श्रीसङ्कर्षणरूपी परमात्मनः परमानुग्रहेण ओम सुपुत्रबलाप्त्यर्थम हरिधर्वोत्तमज्ञान भक्ति विरक्ति सिद्ध्यर्थम सर्वारिष्ट परिहार द्वारा सर्वाभीष्ट सिद्ध्यर्थम भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतकर्मण यथा संभवद्भिर्नियमेन यथा संभवद्भिरुपचारैः सर्पान्तर्यामि प्राणस्थ श्री संकर्षणरूपी परमात्म प्रीत्यर्थम ओम सर्वप्रायश्चित्ते भूत आश्लेषा नक्षत्र नियामक आश्लेषा बलिदानाख्यम समस्त भक्तजनानां यजमानवर्गाणामुद्दिश्य कर्म करिष्ये आदो निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गुरुगणेशादीन् प्रार्थयिष्ये गुङ्गुरभ्यो नमः यस्मात् ब्रह्मेन्द्र रुद्रादि देवतानां श्रेयोऽपि च ज्ञानस्फूर्तिदा तस्मै हरये गुरवे वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम पेशलाय नमः पेशलस्वागतं पेशल इदमासनं भूर्भुवः पेशलं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम उपरिगाय नमः उपरिगस्वागतं उपरिगस्यैदमासनं भूर्भुवस्वापरिगं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम तार्क्षाय नमः तार्क्ष्यस्वागतं तार्क्ष्यैदमासनं भूर्भुवस्वातार्क्ष्यं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम शिखिने नमः शिखिस्वागतं शिखैदमासनं भूर्भुवस्वाशिखिं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम हाटकाय नमः ओम हाटकस्वागतं हाटकस्यैदमासनं भूर्भुवस्वाहाटकं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम अरुणांगाय नमः अरुणांगस्वागतं अरुणांगैदमासनं भूर्भुवस्वारुणांगं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम चक्राय नमः चक्रस्वागतं चक्रस्यैदमासनं भूर्भुवस्वाचक्रं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम विषंगाय नमः ओम विषंगस्वागतं विषंगस्यैदमासनं भूर्भुवस्वाविषंगं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम अजिराय नमः ओम अजिरस्वागतं अजिरैदमासनं भूर्भुवस्वः अजिरं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम महामायाय नमः ओम महामायस्वागतं महामायदमासनं भूर्भुवस्वा महामायं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम अर्बुदाय नमः ओम अर्बुदस्वागतं ओम अर्बुदैदमासनं भूर्भुवस्वार्बुदं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम सांडाय नमः ओम सांडस्वागतं ओम सांडस्यैदमासनं भूर्भुवस्वा सांडं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम वरचुगाय नमः ओम वरचुगस्वागतं वरचुगिदमासनं भूर्भुवस्वा वरचुगं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम कौस्तूर्याय नमः कौस्तूर्यस्वागतं कौस्तूर्यैदमासनं भूर्भुवस्वा कौस्तूर्यं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम मेजयाय नमः मेजयस्वागतं मेजैदमासनं भूर्भुवस्वः मेजयं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम पद्माय नमः पद्मस्वागतं पद्म इदमासनं भूर्भुवस्वः पद्मं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम कुलिकाय नमः ओम महापद्माय नमः महापद्मस्वागतं महापद्म इदमासनं भूर्भुवस्वः महापद्मं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम कुलिकाय नमः कुलिकस्वागतं कुलिकस्यैदमासनं भूर्भुवस्वः कुलिकं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम कंबलकाय नमः कंबलकस्वागतं कंबलकिदमासनं भूर्भुवस्वः कंबलकं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम वसभ्यो नमः वसवः स्वागतं वसवः इदमासनं भूर्भुवस्वः वसूना वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम धूमकेतवे नमः धूमकेतो स्वागतं धूमकेतो इदमासनं भूर्भुवस्वः धूमकेतुं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम रेणुकाय नमः रेणुकस्वागतं रेणुकैदमासनं भूर्भुवस्वः रेणुकं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम मणिनागाय नमः मणिनागस्वागतं मणिनागैदमासनं भूर्भुवस्वः मणिनागं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम इंद्राय नमः इंद्रस्वागतं इंद्रैदमासनं भूर्भुवस्वः इंद्रं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम अग्नये नमः अग्नये नमः अग्नेयस्वागतं अग्नेयदमासनं भूर्भुवस्वः अग्निं वाहयामि स्थापयामि पूजयामि यमाय नमः यमस्वागतं यमस्यैदमासनं भूर्भुवस्वः यमं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम निरतये नमः निरतयस्वागतं निरतयैदमासनं भूर्भुवस्वः निरतिं वाहयामि स्थापयामि पूजयामि ओम वरुणाय नमः वरुणस्वागतं वरुणस्यैदमासनं भूर्भुवस्वः वरुणं वाहयामि स्थापयामि पूजयामि
ओं वायवे नमः वायो स्वागतं वायो इदमासनं भूर्भुवः स्वः वायुम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओं सोमाय नमः सोमस्वागतं सोमस्य इदमासनं भूर्भुवः स्वः सोमम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम ईशानाय नमः ईशानस्वागतं ईशानस्य इदमासनं भूर्भुवः स्वः ईशानम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम नागेभ्यो नमः नागाः स्वागतं नागाः इदमासनं भूर्भुवः स्वः नागान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम नागपत्नीभ्यो नमः नागपत्न्यः स्वागतं नागपत्न्या इदमासनं भूर्भुवः स्वः नागपत्नीम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम नागकन्याभ्यो नमः नागकन्या स्वागतं नागकन्या इदमासनं भूर्भुवः स्वः नागकन्याम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओ नागपुत्रेभ्यो नमः नागपुत्राः स्वागतं नागपुत्राः इदमासनं भूर्भुवः स्वः नागपुत्रान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओ नागपौत्रेभ्यो नमः नागपौत्राः स्वागतं नागपौत्राः इदमासनं भूर्भुवः स्वः नागपौत्रान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि नागप्रपौत्रेभ्यो नमः नागप्रपौत्राः स्वागतं नागप्रपौत्राः इदमासनं भूर्भुवः स्वः नागप्रपौत्रान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओं नागपार्षदेभ्यो नमः नागपार्षदाः स्वागतं नागपार्षदा इदमासनं भूर्भुवः स्वः नागपार्षदान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि नागानुपार्षदेभ्यो नमः नागानुपार्षदाः स्वागतं नागानुपार्षदाः इदमासनं भूर्भुवः स्वः नागानुपार्षदान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओं देवगणेभ्यो नमः देवगणाः स्वागतं देवगणाः इदमासनं भूर्भुवः स्वः देवगणान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम असुरगणेभ्यो नमः असुरगणाः स्वागतं असुरगणाः इदमासनं भूर्भुवः स्वः असुरगणान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम गन्धर्वगणेभ्यो नमः गन्धर्वगणाः स्वागतं गन्धर्वगणाः इदमासनं भूर्भुवः स्वः गन्धर्वगणान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम यक्षगणेभ्यो नमः यक्षगणाः स्वागतं यक्षगणाः इदमासनं भूर्भुवः स्वः यक्षगणान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम पितृगणेभ्यो नमः पितृगणाः स्वागतं पितृगणाः इदमासनं भूर्भुवः स्वः पितृगणान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम राक्षसगणेभ्यो नमः ओम नागगणेभ्यो नमः नागगणाः स्वागतं नागगणाः इदमासनं भूर्भुवः स्वः नागगणान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि राक्षसगणेभ्यो नमः राक्षसगणाः स्वागतं राक्षसगणाः इदमासनं भूर्भुवः स्वः राक्षसगणान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम पिशाचगणेभ्यो नमः पिशाचगणाः स्वागतं पिशाचगणाः इदमासनं भूर्भुवः स्वः पिशाचगणान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम नमो भगवते कामरूपिणे महाबलाय नागाधिपते नमदाय स्वाहा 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 लं पृथिव्यात्मना गन्धं समर्पयामि हम आकाशात्मना पुष्पं समर्पयामि यं वायुवात्मना धूपं समर्पयामि रं अग्न्यात्मना दीपं दर्शयामि वम अमृतात्मना नैवेद्यमिदं कल्पयामि पंचोपचारपूजां समर्पयामि अथ कल्पोक्तध्यानावाहनादि षोडशोपचारपूजाख्यं कर्म करिष्ये ओं फणामणिगुणोपेतं तप्तकाञ्चनसन्निभं ध्यायामि पन्नगाधीशं पातालतलसुस्थितं नागराजाय नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि ध्यायामि ध्यानं समर्पयामि आयातु भगवान् शेषः सर्वदेव सुपूजितः अनन्ताद्ये परिवृतः पूजां गृह्णातु पुत्रतः आगच्छ सर्वनागेन्द्र जगदानन्दकारक आवाहनं सरश्रेष्ठा प्रीत्यर्थं प्रतिरक्यतां वेनागराजाय नमः आवाहयामि आवाहनं समर्पयामि ओं स्वागतं ते महाभागा देवदेवाय ते नमः सहस्ररूपिणे तुभ्यं मया दत्तं गृहाणभो नागराजाय नमः स्वागतं समर्पयामि सर्वरत्नसमायुक्तं सुवर्णपरिशोभितम् आसनं सर्पराजाय अर्पयामि महात्मने नागराजाय नमः रत्नसिंहासनं समर्पयामि आदिशेष जगन्नाथ सर्वलोकदयापर अर्घ्यं दास्यामि सर्पेश स्वीकुरुष्व गृहाणभो श्रीनागराजाय नमः अर्घ्यं समर्पयामि
ओम मौचके दण्डलेश्चैव फलोदकसंविधं पाद्यं गृहाण सर्पेषा भक्ताभीष्टसम्पदे ते नागराजाय नमः पाद्यं समर्पयामि शिवभूषण नागेन्द्र भक्तानां ईप्सितार्थद आचम्यतां सरश्रेष्ठ वाञ्छितार्थप्रदो भव नागराजाय नमः मुखे आचमनीयं समर्पयामि मधुवर्कं ग्रहणत्वं दधिमद्वाज्यमिश्रितं नागादिराजभक्तानां प्रसन्नप्रदो भव श्रीनागराजाय नमः मधुवर्कं समर्पयामि ओम मनोहर महानाग संसारोद्धारकायते दास्यामि भक्त्या तुभ्यं भोः पुनराचमनीयकं श्रीनागराजाय नमः पुनराचमनीयं समर्पयामि पंचामृते गन्धतोयैः शर्करा संयुते फलसंयुतैः स्नापयामि नागेन्द्रं त्वां विश्वरूपिणमीश्वरं नागराजाय नमः पंचामृतस्नानं समर्पयामि गंगा गोदादितोयेन पवित्रं कुङ्कुमान्वितं गन्धतोयं महानाग स्नानार्थं प्रतिरिक्ततां श्रीनागराजाय नमः गन्धोदकस्नानं समर्पयामि ओम निर्मलज्ञानरूपेश पुराणपुरुषोत्तम सर्पराज नमस्तुभ्यं स्नायतां भक्तवत्सल नागराजाय नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि ओम दिव्यवस्त्रद्वयं नानाचित्रवर्णमनोहरं समर्पयामि नागेन्द्र प्रीत्यर्थं प्रतिरिक्ततां श्रीनागराजाय नमः वस्त्रयुग्मं समर्पयामि हरिद्राचूर्णमेतद्धि स्वर्णवर्णमनोहरं नागराजदयालोत्तं ग्रहणाभीष्टदायक सुगन्धं सह कस्तूरी रोचनं कुङ्कुमान्वितं वैलेपनं नरश्रेष्ठा प्रीत्यर्थं प्रतिरिक्ततां श्रीनागराजाय नमः हरिद्राचूर्णं समर्पयामि अक्षतान् सर्वमाङ्गल्यशोभितान् पीतवर्णकान् अर्पयामि महानागा नमस्ते सुधारिणे श्रीनागराजाय नमः अक्षतान् समर्पयामि मल्लिकाजुगन्धीनि मालत्यादीनि भूधर मया हृतानि पुष्पाणि ग्रहाणवरदो भव श्रीनागराजाय नमः पुष्पाणि समर्पयामि पुष्पाणि समर्पयामि अथ द्वादशनाम पूजां करिष्ये ओं दर्पाय नमः नन्दाय नमः शेषाय नमः कपिलाय नमः नागाय नमः कुलिकाय नमः शङ्खपालाय नमः भूधराय नमः कालीयाय नमः विषायुधाय नमः सहस्रशीर्षाय नमः वासुकये नमः द्वादशनाम पूजां समर्पयामि पत्रपूजां करिष्ये ओं सर्पाय नमः जातिपत्रं समर्पयामि अनन्ताय नमः सेवन्तिकापत्रं समर्पयामि ओं शेषाय नमः मल्लिकापत्रं समर्पयामि कपिलाय नमः तुलसीपत्रं समर्पयामि नागाय नमः बिल्वपत्रं समर्पयामि कुलिकाय नमः दूर्वापत्रं समर्पयामि शङ्खपालाय नमः विष्णुक्रान्तिपत्रं समर्पयामि भूधराय नमः केतकीपत्रं समर्पयामि अथ पुष्पपूजां करिष्ये सर्पाय नमः जातिपुष्पं समर्पयामि अनन्ताय नमः सेवन्तिकापुष्पं समर्पयामि शेषाय नमः मल्लिकापुष्पं समर्पयामि कपिलाय नमः चम्पकपुष्पं समर्पयामि ओं नागाय नमः नन्द्यावर्तपुष्पं समर्पयामि कुलिकाय नमः पूगपुष्पं समर्पयामि ओं शङ्खपालाय नमः पुन्नागपुष्पं समर्पयामि ओं भूधराय नमः केतकीपुष्पं समर्पयामि केतकीपुष्पं समर्पयामि अथ अङ्गपूजां करिष्ये सर्पाय नमः पादौ पूजयामि कपिलाय नमः जङ्घे पूजयामि सर्पाय नमः पादौ पूजयामि गुल्फौ ॐ अनन्ताय नमः गुल्फौ पूजयामि शेषाय नमः जङ्घे पूजयामि जङ्घे पूजयामि ॐ कपिलाय नमः ऊरो पूजयामि ऊरो पूजयामि ॐ नागाय नमः कटिं पूजयामि कुलिकाय नमः नाभिं पूजयामि ॐ शङ्खपालाय नमः उदरं पूजयामि ॐ भूधराय नमः हृदयं पूजयामि कार्कोटकाय नमः बाहुं पूजयामि ॐ कालीयाय नमः कण्ठं पूजयामि विषायुधाय नमः मुखं पूजयामि सहस्रशीर्षाय नमः नेत्रे पूजयामि सङ्कर्षणाय नमः ललाटं पूजयामि वासुके नमः शिरः पूजयामि श्रीनागराजाय नमः सर्वाण्यङ्गानि
पूजयामि अदावरणपूजां करिष्ये ओम शेषाय नमः अनन्ताय नमः सहस्रवणाय नमः दंष्ट्राकरालाय नमः विषदंष्ट्रणे नमः द्वितीयवारणपूजां करिष्ये वासुके नमः सर्पराजाय नमः विद्युदानन्दाय नमः कुसुमप्रियाय नमः तृतीयवारणपूजां करिष्ये गोनसे नमः डुण्डुभाय नमः सप्तवणाय नमः विमलभ्रुवे नमः नमः ओम तृतीयारणपूजां करिष्ये ओम गोनसे नमः डुण्डुभाय नमः सप्तवणाय नमः विमलभ्रुवे नमः जगनोदराय नमः उत्तुङ्गजङ्घाय नमः नीलग्रीवाय नमः करलदन्ताय नमः करालवक्त्राय नमः विद्युच्चञ्चलाय नमः अखिलविभवाय नमः सहस्रशीर्षाय नमः शेषाङ्गविमलप्रभवे नमः चतुर्थारणपूजां करिष्ये इन्द्राय स्वराधिपते नमः अग्ने तेजोधिपते नमः यमाय धर्माधिपते नमः निरते रक्षोधिपते नमः वर्णाय जलाधिपते नमः वायवे प्राणाधिपते नमः सोमाय नक्षत्राधिपते नमः ईशानादित्याधिपते नमः नन्दाय नागाधिपते नमः ब्रह्मणे लोकाधिपते नमः सभार्याय सायुधाय सवाहनाय सपरिग्रहाय सपार्षदाय नमः ओम पंचवारणपूजां समर्पयामि ओम ब्राह्म्ये नमः माहेश्वर्ये नमः कौमार्ये नमः वैष्णव्ये नमः वाराक्ये नमः ओम वज्राय नमः शक्तिये नमः दण्डाय नमः खड्गाय नमः पाशाय अंकुशाय नमः गदाय नमः शूलाय नमः चक्राय नमः पद्माय नमः मुसलाय नमः हलाय नमः ओम षष्ठारणपूजां करिष्ये षष्ठारणपूजां ब्राह्म्ये नमः माहेश्वर्ये नमः कौमार्ये नमः वैष्णव्ये नमः वाराक्ये नमः इन्द्राण्ये नमः चामुण्डायै नमः गिरिम्ने नमः लघिम्ने नमः प्राप्तये नमः प्राकम्याय नमः ईशित्वाय नमः वशित्वाय नमः सप्तमा ओम अष्टमारणपूजां करिष्ये महापद्मायै नमः पद्माय नमः शङ्काय नमः मकराय नमः कच्छपाय नमः मुकुन्दाय नमः कुन्दाय नमः नीलाय नमः खर्वाय नमः नवमारणपूजां करिष्ये दिग्वासिने नमः श्वसनाहाराय नमः गरलायुधाय नमः विद्युच्चञ्चललोचनाय नमः श्रीशदत्तस्वापाय नमः ईशतापहराय नमः नवमारणपूजां समर्पयामि दशमारणपूजां करिष्ये व्यालाय नमः कुम्भीरसाय नमः हरभूषणाय नमः चितकाशिने नमः चक्षुश्रवसे नमः काकोदराय नमः फणामणे नमः दशमावरणपूजां समर्पयामि अथ अष्टोत्तरशतनापूजां करिष्ये ओम शेषाय नमः ओम अनन्ताय नमः ओम शेषाय नमः ओम अनन्ताय नमः वासुके नमः सहस्रवणनिधाय नमः भूधराय नमः सर्वकामाय नमः विष्णुदल्पाय नमः हरिप्रियाय नमः षज्ज्वालाकुलाय नमः अशेषाय नमः शुभ्रवणसुखाय नमः क्षमासमुद्राय नमः पातालवासिने नमः कूर्मसमाश्रयाय नमः महाभोजने नमः सुभोगाय नमः हलिने नमः मुसलशस्त्रगाय नमः फणामणिसुशोभाढ्याय नमः फणासप्तकमण्डिताय नमः भक्तापेटप्रदाय नमः शिखिवाहप्रियाय नमः शङ्कराभरणाय नमः इन्द्राय नमः कुण्डलिने नमः गूढपादकाय नमः चक्षुश्रवसे नमः नागेन्द्राय नमः कद्रूजाताय नमः भयङ्कराय नमः काश्यवीयाय नमः बलात्मने नमः ज्ञानात्मने नमः चिन्मयाकृते नमः काकोदराय नमः गुहावासाय नमः गुहप्रियसुवर्धनाय नमः रसातलालङ्कृते नमः सर्वेश्वरसमन्विताय नमः वारुणीदयिताय नमः देववन्दिताय नमः प्रियदर्शनाय नमः गानप्रियाय नमः गेयकीर्ते नमः गुणपूर्ते नमः त्रयीतनवे नमः त्रयीगम्याय नमः अट्टवंशेषाय नमः सनकादिवन्दिताय नमः नारदस्थितं प्रेताय नमः जरावृणवर्जिताय नमः मराय नमः धृतशाराध्याय नमः चलाय नमः शुभाय नमः शाश्वताय नमः सर्वेश्वराय नमः सर्वसखाय नमः पर्वपूज्यशुभाकृते नमः सत्यात्मने नमः सत्सङ्कल्पाय नमः सत्यध्येयाय नमः सुसत्यधिये नमः ब्रह्मण्याय नमः ब्राह्मणार्च्याय नमः अर्च्याय नमः ब्रह्मध्येयाय नमः हरिमर्दनाय नमः मुसलिने नमः नागकन्याभिर्वन्दिताय नमः मन्दविक्रमाय नमः भुजङ्गमाय नमः कलापूर्णाय नमः पूर्णसद्गुणभूषणाय नमः भूमण्डलसुखोद्धर्ते नमः सुखदाय नमः सुखरूपवते नमः अर्चकाभीठदायिने नमः स्वरचनीयाय नमः शुभार्चनाय नमः क्षीराब्दिवासाय नमः श्रीवासाय नमः नीलवासदे नमः सदर्चिताय नमः किरीटिने नमः कुष्ठहरणे नमः वृणहारणे नमः कृपाकराय नमः सर्वदोषहराय नमः सर्वरोगहरणे नमः धनप्रदाय नमः निधिरक्षणसंसक्ताय नमः निधिस्वाधीनकारकाय नमः रत्नभूषणशोभाढ्याय नमः रत्नाकरसमाश्रयाय नमः भूमण्डलनिवासिने नमः भूखण्डतरुणोत्सकाय नमः भक्तकल्पद्रुमाय नमः भक्तिभाषवश्याय नमः महाहिपाय नमः नागेन्द्राय नमः कालीयाय नमः शङ्खपालाय नमः धृतराष्ट्रकाय नमः कपिलाय नमः कुलिकाय नमः सर्पाय नमः नागराजादिराजकाय नमः अष्टोत्तरशतनामपूजां समर्पयामि अथ धूपः वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्यो धूपोत्तमः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिलिख्यतां ज्योतिःशुक्लश्च तेजश्च
आग्रापयामि दीपं दर्शयामि नैवेद्यार्थे पृथुकपञ्चखाद्य अपूपवक्ष्यमहानैवेद्यं निवेदयामि महानैवेद्यं निवेदयामि अमृताभिधानवसि गण्डूषं समर्पयामि हस्तप्रक्षालं समर्पयामि मुखवस्त्रं समर्पयामि शुद्धाचमनं समर्पयामि महानैवेद्यमिदं विसर्जयामि मङ्गलाराधनं करिष्ये ॐ नमो सर्पेभ्यो एके च पृथ्वीवनो ये अन्तरिक्षे द्वितेभ्यः सर्पेभ्यो नमः ये दोरोचने दिवो ये वासूरस्त्रश्मिषो ये च मत्सुरसृतं तेभ्यः सर्पेभ्यो नमः या ईशवो या सुदानाना ये वा वनस्पते गन्धनो ये वा मणिजीरणे तेभ्यः सर्पेभ्यो नमः ॐ सहस्रशीर्षं जगदे मण्डलं पीताम्बरं धूम्रसहस्रलोचनं उदारवीर्यं विशदोष्टकाननं सदाव्यनन्दं भुवनैकनाथं सहस्रवक्त्रं च सहस्रयुक्तं लिङ्गनेत्रं कपिलांशकाढ्यं विजायुधं प्रज्वलोष्टबाहं तन्नागराजं प्रणतोऽस्मि नित्यं सर्पोऽनन्दस्वाशेषो कपिलो नागैव च कालीयशङ्खपालाश्च भोगराश्च प्रकीर्तिताः सर्वाद्यष्टपदनागान्तर्गत दयावतिश्रीदर्शनरूपे परमात्मने नमः ॐ मङ्गलनीराजनं दर्शयामि ॐ नागराजाय नमः पानीयं पावनं श्रेष्ठं गङ्गाजलविरुद्धं मया क्याजनं दत्तं नागेशप्रतिरक्ष्यताम् ॐ नागराजाय नमः मङ्गलनीराजनं समर्पयामि ध्यानावाहनादि सर्वाः षोडशोपचारपूजां समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वानुसृतस्वभावः करोमि यद्यः सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि अनेन मया कृता ध्यानावाहनादि षोडशोपचारकल्पोक्तपूजनाय कर्मण भगवान् माङ्गल्यमूर्तिश्री सर्पाद्यष्टकुलनागान्तर्गत जयावति श्रीसङ्कर्षणरूपी परमात्मप्रियता श्रीकृष्णार्पणमस्तु ओम अथा स्वस्ति अद्य पूर्वोच्चरते मंगलविशेषणमिष्टायां शुभायां शुभपण्डदितावत्पदादिगुरुणां श्रीमन्मध्वाचार्याणामृतकमलमध्यनिवासी वासुदेवसङ्कर्षप्रद्युम्नानिर्धयत्रमूर्त्याद्यनन्दानदारात्मविश्री माङ्गल्यमूर्तिश्री सर्पाद्यष्टकुलनागान्तर्गतजयावतिश्रीसङ्कर्षणरूपी परमात्मप्रेरणया परमात्मप्रीत्यर्थं मण्डले बलिदानाख्यं कर्म करिष्ये ओम सर्पाय स्वाहा भो सर्प एवं बलिं ग्रहाण सहृदं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वर्तय वर्तय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वापीतान् देहि देहि
ओमनंद जस्व भो अनंद एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि शेषा यस्व भो शेष एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि कपिला यस्व भो कपिल एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम नागायस्व भो नाग एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम कार्कोटकायस्व भो कार्कोटक एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम शंखमाला यस्व भो शंखमाला एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम भूधरा यस्व भो भूधरा एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि मध्ये वासुके स्वाहा भो वासुके एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम अनेन नवपदमण्डले बलिदानाख्येन कर्मण सर्पाद्यष्टकुलनागान्तर्गत जयापति श्री संकर्षणरूपी परमात्मप्रियताम् षष्ठीपदमण्डले बलिदानं करिष्ये ओम अनन्द यस्व भो अनन्द एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि वासुके स्वाहा भो वासुके एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम शेषा यस्व भो शेष एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम दक्षका यस्व भो तक्षक एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम दंशण्ये स्वाहा ओम दर्पिण्ये स्वाहा भो दर्पिणे एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम दंशण्ये स्वाहा भो दंशणे एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम भीषण्ये स्वाहा भो भीषणे एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम ब्राह्मर्ये स्वाहा भो ब्राह्मरे एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम फणोद्गार्ये स्वाहा भो फणोद्गारे एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम कालरात्रे स्वाहा भो कालरात्रे एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम यमजिह्वायै स्वाहा भो यमजिह्वे एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि कुमद्वत्यै स्वाहा भो कुमद्वते एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि ओम विद्युज्जिह्वायै स्वाहा भो विद्युज्जिह्वे एवं बलिं ग्रहण ग्रहण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान् नाशय नाशय सर्वाभीष्टान् देहि देहि
सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ दोत्यै स्वाहा भोदूते एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ यमदोत्यै स्वाहा भो यमदूते एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ सर्पेभ्यः स्वाहा भो सर्पाः एवं बलिं गृह्णीत सहगणवं यजमानं रक्षत सर्वशापानिवारयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीष्टां दत्त ॐ आशीविषेभ्यः स्वाहा भो आशीविषाः एवं बलिं गृह्णीत सहगणवं यजमानं रक्षत सर्वशापानिवारयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत सर्वाभीष्टां दत्त ॐ दन्तशोकेभ्यः स्वाहा भो दन्तशोकाः एवं बलिं गृह्णीत सहगणवं यजमानं रक्षत सर्वशापानिवारयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीष्टां दत्त ॐ जवराय स्वाहा भो जवर एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ धार्तराष्ट्राय स्वाहा भो धार्तराष्ट्र एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ इरावते स्वाहा भो इरावत एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ दन्तुराय स्वाहा भो दन्तुर एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ तापसाय स्वाहा भो तापस एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ मृदुश्रवसे स्वाहा भो मृदुश्रव एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ दूरश्रवसे स्वाहा भो दूरश्रव एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ ग्रीवाय स्वाहा भो ग्रीव एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ अगाय स्वाहा भो अग एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ क्षतिपृष्ठाय स्वाहा भो क्षतिपृष्ठ एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ पेशलाय स्वाहा भो पेशल एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ उपरिकाय स्वाहा भो उपरिका एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ तार्क्ष्याय स्वाहा भो तार्क्ष्य एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ शिखिने स्वाहा भो शिखे एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ हाटकाय स्वाहा भो हाटक एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ अरुणांगाय स्वाहा भो अरुणांग एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ चक्राय स्वाहा भो चक्र एवं बलिं ग्रहाण सहगणवं यजमानं रक्ष सर्वशापानिवारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ॐ विषङ्गाय स्वाहा
भो विशङ्ग एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओम अजराजस्व भो अजर एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओम महामायाजस्व भो महामाया एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओम अर्बुदाजस्व भो अर्बुद एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओम सांडाजस्व भो सांड एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओम वरशुगाजस्व भो वरशुग एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओं कौस्तूर्याजस्व भो कौस्तूर्य एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओम मेजयाजस्व भो मेजय एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओम इंद्राजस्व ओम पद्माजस्व भो पद्म एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओम महापद्माजस्व भो महापद्म एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओम कुलिकाजस्व भो कुलिका एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओं कंबलाजस्व भो कंबल एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ओम वसभ्यस्व भो वसवः एवं बलिं गृह्णीत सह गृहं यजमानं रक्षत सर्वशापानि वात निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त ओम धूमकेतवे स्वाहा भो धूमकेतो एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओम रेणुकाजस्व भो रेणुका एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि मणिनागाजस्व भो मणिनाग एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ओम इंद्राजस्व भो इंद्र एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ओम अग्नये स्वाहा भो अग्ने एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ओम यमायस्व भो यम एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ओम निरतये स्वाहा भो निरते एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष सर्वशापानि वारय वारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीष्टां देहि देहि ओम वरुणाजस्व भो वरुण एवं बलिं ग्रहाण सह गृहं यजमानं रक्ष सर्वशापानि वारय वारय
कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओं वायवे स्वाहा भो वायो एवं बलिं ग्रहाण सह गणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि मारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओं सोमाजस्व भो सोम एवं बलिं ग्रहाण सह गणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि मारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओम ईशानजस्व भो ईशान एवं बलिं ग्रहाण सह गणवं यजमानं रक्ष रक्ष सर्वशापानि मारय कुष्ठा सर्वरोगान्नाशय नाशय सर्वाभीटां देहि देहि ओं नागेभ्यः स्वाहा भो नागाः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्पशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त ओ नाकन्याभ्यः स्वाहा ओ नागपत्नीभ्यः स्वाहा ओ नागपत्न्याः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त ओ नाकन्याभ्यः स्वाहा ओ नाकन्याः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त ओं नागपुत्रेभ्यः स्वाहा भो नागपुत्राः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त ओ नागपौत्रेभ्यः स्वाहा भो नागपौत्राः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त ओं नागप्रपौत्रेभ्यः स्वाहा भो नागप्रपौत्राः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त ओं नागपार्षदेभ्यः स्वाहा भो नागपार्षदाः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त नागानुपार्षदेभ्यः स्वाहा भो नागानुपार्षदाः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त ओं देवगणेभ्यः स्वाहा भो देवगणाः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त ओं असुरगणेभ्यः स्वाहा भो असुरगणाः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त गन्धर्वगणेभ्यः स्वाहा भो गन्धर्वगणाः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त ओं यक्षगणेभ्यः स्वाहा भो यक्षगणाः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त ओं पितृगणेभ्यः स्वाहा भो पितृगणाः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त ओं नागगणेभ्यः स्वाहा भो नागगणाः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठादि सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त ओं राक्षसगणेभ्यः स्वाहा भो राक्षसगणाः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त ओं पिशाचगणेभ्यः स्वाहा भो पिशाचगणाः एवं बलिं गृह्णीत सह गणवं यजमानं रक्षत सर्वशापानि निवर्तयत कुष्ठा सर्वरोगान्नाशयत नाशयत सर्वाभीटां दत्त
ओम समेधि नामासि प्राचीदिक्तस्य आस्ते अग्निरधिपतिरसितो रक्षिता यश्चाधिपतिर्यश्च गोताताभ्यां नमस्तो नामृणयतां तेजं विष्णु यश्च नोद्वेडितं वां जम्बे ददामि ओजस्विनी नामासि दक्षिणादिक्तस्यास्त इन्द्रोधिपतिप्रदाको रक्षिता यश्चाधिपतिर्यश्च गोताताभ्यां नमस्तो नामृणयतां तेजं विष्णु यश्च नोद्वेडितं वां जम्बे ददामि प्राचीनामासि प्रतीतिदिक्तस्य आस्ते सोमोदिपतस्वजो रक्षता यश्चाधिपतिर्यश्च गोताताभ्यां नमस्तो नामृणयतां तेजं विष्णु यश्च नोद्वेडितं वां जम्बे ददामि ओम अवस्थावानामासि द्विजीतिक्तस्यास्ते वर्णोऽधिपतिस्थिरश्च राजी रक्षता यश्चाधिपतिर्यश्च गोताताभ्यां नमस्तो नामृणयतां तेजं विष्णु यश्च नोद्वेडितं वां जम्बे ददामि ओम अधिपत्नीनामासि बृहदीतिक्तस्यास्ते बृहस्पतिरधिपतिश्चित्रो रक्षता यश्चाधिपतिर्यश्च गोताताभ्यां नमस्तो नामृणयतां तेजं विष्णु यश्च नोद्वेडितं वां जम्बे ददामि ओम एतयो वचनीनामासि यं दत्तस्यास्ते मोदिपतिकल्माशग्रीवो रक्षता यश्चाधिपतिर्यश्च गोताताभ्यां नमस्तो नामृणयतां तेजं विष्णु यश्च नोद्वेडितं वां जम्बे ददामि हेतयो नाम तदेशां वपुरो ग्रह अग्निर्वाचवत्सलिलो वातनामं देभ्यो वो नमस्ते नामृणयततेयं विष्णु यश्च नोद्वेडितं वो जम्बे ददामि निलिम्बा नाम तदेशां वो दक्षिणाग्रहाः पितरो वेशवस्सकरो वातनामं देभ्यो वो नमस्ते नामृणयततेयं विष्णु यश्च नोद्वेडितं वो जम्बे ददामि ओम वज्रणो नाम तदेशां वपश्चाद्ग्रहाः स्वप्नो नामृणयततेयं विष्णु यश्च नोद्वेडितं वो जम्बे ददामि ओम अवस्थावानो नामस्त तेषाम् उत्तराद्ग्रह आपो वैशवः समुद्रो वातनामं तेभ्यो वो नमस्ते नामृणयततेयं विष्णु यश्च नोद्वेडितं वो जम्बे ददामि ओम अधिपतयो नाम तदेशाम् उपरिग्रह वर्जं वैशवो वस्मान् वातनामं देभ्यो वो नमस्ते नामृणयततेयं विष्णु यश्च नोद्वेडितं वो जम्बे ददामि क्रव्यानामस्तपार्थिवास्तेषां वैहग्रह अन्नं वैशवो निमिषो वातनामं तेभ्यो वो नमस्ते नामृणयततेयं विष्णु यश्च नोद्वेडितं वो जम्बे ददामि वाविदं दर्पेभ्यो हविरस्तुजिष्टम् अष्टेषामेषामनियं चेतः ये अन्तरिक्षं मृतवेङ्क्षीयन्ते तेन सर्पाः सोहमाकमिष्ठाः ये रोचने सूर्यस्यापि सर्पाः ये दिवं मे देवी मनसञ्चरन्ते येषामाश्रेषा नियन्ति कामं तेभ्यः सर्पेभ्यो वदमज्जुहोमि ॐ ब्रह्मलोके च ये सर्पाः शेषनागपरोगमाः नमोऽस्तु तेभ्यः सुप्रीता प्रसन्नाः सन्तु मे सदा विष्णुलोके च ये सर्पाः वासुकी प्रमुखाश्च नमोऽस्तु तेभ्यः सुप्रीता प्रसन्नाः सन्तु मे सदा रुद्रलोके च ये सर्पाः तक्षकः प्रमुखास्तदा नमोऽस्तु तेभ्यः सुप्रीता प्रसन्नाः सन्तु मे सदा खाण्डवसिदाता हे स्वर्गं मे तमाश्रिताः नमोऽस्तु तेभ्यः सुप्रीता प्रसन्नाः सन्तु मे सदा मलये चैव ये सर्पाः कर्कोटप्रमुखाश्च नमोऽस्तु तेभ्यः सुप्रीता प्रसन्नाः सन्तु मे सदा धर्मलोके च ये सर्पाः वैतरण्यां समाश्रिताः नमोऽस्तु तेभ्यः सुप्रीता प्रसन्नाः सन्तु मे सदा ये सर्पाः पर्वते येषोदरे सन्दिषु संस्थिताः नमोऽस्तु तेभ्यः सुप्रीता प्रसन्नाः सन्तु मे सदा ग्रामे वा यदि वारण्ये ये सर्पाः प्रचरन्ति नमोऽस्तु तेभ्यः सुप्रीता प्रसन्नाः सन्तु मे सदा ॐ पृथिव्यां चैव ये सर्पाः बिलसंस्थिताः नमोऽस्तु तेभ्यः सुप्रीता प्रसन्नाः सन्तु मे सदा रसातले च ये सर्पानं दाद्या महाबलाः नमोऽस्तु तेभ्यः सुप्रीता प्रसन्नाः सन्तु मे सदा नर्मदायै नमः प्रातर्नर्मदायै नमो निशि नमोऽस्तु नर्मदे तुभ्यं त्राहि मां विषसर्पदः नागेन्द्रं शङ्खपालं कपिलमजकरं वासुकिं पद्मनागं कालिङ्गं गद्रपुत्रं सुविषधरमहाकालियं धार्तराष्ट्रं सौराष्ट्रं ब्रह्मपुत्रं सुतलगतमतस्वर्गगं व्योमसंस्थं भूमिस्थं तक्षकाख्यं हरिवरशयनं शेषराजं नमामि पणामणि सहस्राणां छायोज्ज्वलमहोज्ज्वलं सर्वनागवतिं शेषं वन्दे नागेन्द्रमव्ययं सर्पाद्यष्टकुलनागान्तर्गत जयापति श्रीसङ्कर्षणरूपी परमात्मने नमः वेदोक्तमन्त्रे पुष्पाञ्जलिं समर्पयामि ॐ पुनः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनं समर्पयामि आसनं समर्पयामि स्वागतं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोरर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि मधुपर्कं समर्पयामि पुनराचमनं समर्पयामि स्नानं समर्पयामि वस्त्रयुग्मं समर्पयामि उपवेदं समर्पयामि आभरणानि समर्पयामि गन्धाक्षतपरिमळ पत्रपुष्पाणि समर्पयामि ॐ गन्धाक्षतपरिमळपत्रपुष्पाणि समर्पयामि अथ धूपः वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्यो धूपोत्तमः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रदरिक्यतां धूपं नाग्रापयामि दीपं दर्शयामि दीपं दर्शयामि नैवेद्यार्थे
महानैवेद्यं निवेदयामि अमृताभिधानवसि गण्डोषं समर्पयस्तप्रक्षालंसर्मकोस्त्रं समर्पशुद्धाचमनं समर्पयामि महानैवेद्यमिदं विसर्जयामि मङ्गलाराधनं करिष्ये राजाधिराजाय प्रदक्षवाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे तमे कामान् कामकादाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणादिनाथो तदे राज वै श्रवणाय महाराजाय नमः अनन्तराजाय सर्वस्तो नोदरात्र उत्तमहर्हवति सर्वस्यापि सर्वस्य सर्वमेव तेनाप्नोति सर्वं स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण मह्यं महीषाः गो ब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनः भवन्तु काले वर्षदपर्जन्यः पृथिवी सस्यशालिनी देशोऽयं क्षोभरहितः सज्जनाः सन्तु निर्भयाः अपुत्राः पुत्रिणः सन्तु पुत्रिणः सन्तु पौत्रिणः अदनाः सदनाः सन्तु एवं दशरथां शतं मङ्गलनीराजनं समर्पयामि ओम छत्रजामराध्य किल राजोपचार पूजा सकलोपचार पूजा समर्पयामि ಅವಳೆ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಬರ್ತದೆ ಅಡ್ಡ ಬೂರ್ಲೆ ಅಲ್ವಾ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಒಂದು ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ಓ ಆನಂದಾನಂದ ದೇವೇಶ ಅನಂತ ಫಲದಾಯಕ ಪ್ರದಕ್ಷಿಣಂ ಕರಿಷ್ಯಾಮಿ ಬ್ರಹ್ಮ ವಿಷ್ಣು ಶಿವಾತ್ಮಕ ಓಂ ನಮಸ್ತೆ ನಮಸ್ತೆ ದೇವೇಶ ನಮಸ್ತೆ ಕರುಣಾಕರ ನಮಸ್ತೆ ಸರ್ವನಾಗೇಂದ್ರ ನಮಸ್ತೆ ಕರುಣಾಕರ ಓಂ ನಾಗರಾಜಾಯ ನಮಃ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಾನ್ ಸಮರ್ಪಯಾಮಿ क्षत्रजामराज्यकलराजोपचार पूजा सकलोपचार पूजा समर्पयामि प्रसन्नार्घ्यं करिष्ये केतकी पुष्पसंयुक्तं कुङ्कुमाक्षसंयुतं प्रसन्नार्घ्यं मया दत्तं ग्रहाण वरदो भव अनन्तशीर्षाय नमो जगद्वन्द्याय ते नमः देवेश देव्याय नमो ग्रहाणार्घ्यं नमोस्ते अनन्ताज्महे शेषोद्भणाय देवी तन्नो प्रचोदयात् रक्तनेत्राज्महे विषपुच्छाय देवी तन्नो प्रचोदयात् अण्डराजाज्महे भूतराजाय देवी तन्नो प्रचोदयात् भस्मायुधायुद्महे विजयक्वादिमि तन्नोऽनन्त प्रचोदयात् ओं नागाश्च नागपत्न्यश्च नाकन्याश्रेव च नागपुत्रा च पौत्राश्च ते विगृह्णं द्वयं बलिं भूमिं दर्क्षपादालेव सन्तो नागपार्षदाः नागानुपार्षदाद्याश्च ते विगृह्णन्ति द्वयं बलिं सर्वाद्यष्टकुलनागान्तर्गत जयावति श्रीसङ्कर्षणरूपी परमात्मने नमः ओं प्रसन्नार्घ्यमिदं समर्पयामि पुनः पूजां करिष्ये ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनम् अल्प देवराणि बोले पूजा पूजा उपवीतं समर्पयाभरणानि समर्पयामि गन्धाक्षतपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि धूपं नाग्रापयामि दीपं दर्शयामि नैवेद्यार्थे ओं व्रतस्थापित कदलीफलमहानैवेद्यं निवेदयामि क्रमगदाम्बूलं समर्पयामि मङ्गलनीराजनं समर्पयामि सुवर्णपुष्पं समर्पयामि मन्त्रपुष्पं समर्पयामि ध्यानावाहनादि सर्वाः षोडशोपचारपूजां समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वानुसृतस्वभावः करोमि अद्य सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि अनेन वर्तमाने व्यावहारिके श्रीमते क्रोधिनामं वत्सरस्य दक्षिणायनं कर्कटेर्के वर्षऋतो श्रावणमासे शुक्लपक्षे प्रतिपत्पुण्यतिथो वासरस्तु इन्दुवासरयुक्तायां ॐ प्रातोमस्मिन् सायङ्काले ॐ सर्पाद्यष्टकुलनागान्तर्गत श्रीजयापति श्रीशङ्कररूपी परमात्मनः परिपूर्णानुग्रहप्राप्त्यर्थम् आश्लेषा नक्षत्रयामक आश्ल समस्त भक्तजनानां यमानवर्गाणां च उद्दिश्य सर्वप्राशित्यभूता आश्लेषाविधानाख्येन कर्मण सर्पाद्यष्टकुलनागान्तर्गत जयापति श्रीशङ्कररूपी परमात्मप्रियता श्रीकृष्णार्पणमस्तु।
नागेन्द्रं शङ्खपालं कपिलमजगरं वासिनीं पद्मनागं कालिङ्गं गद्रपुत्रं सुविजरमहाकालियं धार्तराष्ट्रं सौराष्ट्रं ब्रह्मपुत्रं सुतर्गवतस्वर्गं व्योमसंस्थं भूमिस्थं तक्षकाख्यं हरिवरशयनं शेषराजं नमामि पडावणि सहस्राणां छायोज्वलमोज्वलं सर्वनागं शेषं वन्दे नागेन्द्रम् ॐ नर्मदायै नमः प्रातः नर्मदायै नमो निशि नमोस्तु नर्मदे तुभ्यं त्राहि मां विषसर्पतः सर्पाद्यष्टकुलनागान्तर्गत जयावति श्रीसङ्कर्षणरूपी परमात्मने नमः ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಭಕ್ತಿ ಶ್ರದ್ಧಾಪೂರ್ವಕವಾಗಿ ನಾಗದೇವರ ದಿವ್ಯ ಶರಣಾರವಿಂದಗಳಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಈ ಆಶ್ಲೇಷ ನಕ್ಷತ್ರ ಆಶ್ಲೇಷ ನಕ್ಷತ್ರದ ಈ ಶುಭ ದಿನದಂದು ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಶ್ರಾವಣ ಮಾಸ, ಅಂತಹ ಶ್ರಾವಣ ಮಾಸದಲ್ಲಿ ನಾಗದೇವರಿಗೆ ಆ ಆಶ್ಲೇಷ ಬಲಿದಾನ ಸೇವೆಯನ್ನು ಭಕ್ತವೃಂದದವರು ಸೇರಿಕೊಂಡು ಆ ನಾಗದೇವರ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಅರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದಂತಹ ಆ ಸೇವೆಯಿಂದ ತೃಪ್ತನಾದಂತಹ ಭಗವಂತ ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಶಾಪ ಕೋಪಗಳನ್ನೆಲ್ಲ ಪರಿಹಾರ ಮಾಡಿಕೊಡಬೇಕು ಅಂತೇಳಿ ದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ಏವಂ ಯಕೃತೆ ಆಶ್ಲೇಷ ಬಲಿಯುತ್ತಮಂ ಸರ್ಪಶಾಪ ನಿವೃತ್ತಿಶ್ಚ ಸರ್ವರೋಗ ನಿವಾರಣಂ ಅಂತ ಹೇಳುವ ಹಾಗೆ ಸರ್ಪ ಶಾಪ ಕೋಪಗಳನ್ನೆಲ್ಲ ನಾಗದೇವರು ಪರಿಹಾರ ಮಾಡಿಕೊಡ್ತಾರಂತೆ. ಈ ಆಶ್ಲೇಷ ಬಲಿದಾನ ಸೇವೆಯಿಂದ ತುಷ್ಟಿಯನ್ನು ಹೊಂದಿದಂತಹ ಭಗವಂತ ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಶಾಪಕೋಪಗಳು, ಯಾವ ರೀತಿ ನಾಗನ ಶಾಪಕೋಪಗಳು ನಮ್ಮನ್ನು ಕಾಡ್ತದೆ ಹೇಳಿದರೆ, ಮಯ ಮತ್ಪೂರ್ವಜ ಇರುವ ನಿಹಸ್ಥಿತ ಇರುವ ಜ್ಞಾನತಃ ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮಿಂದಾಗಿ ಅಥವಾ ನಮ್ಮ ಪೂರ್ವಿಕರಿಂದಾಗಿ ನಾವು ತಿಳಿಯದೋ ಮಾಡಿರತಕ್ಕಂತಹ ನಾಗನಿಗೆ ಹಿಂಸೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟಂತಹ ಸರ್ಪಹಿಂಸ, ತದಂಡಭೇದನ, ತದ್ವಲ್ಮೀಕನನ, ತದ್ಭೂಮಿ ದಾರುಚ್ಛೇದನ ಅಂತ ಹೇಳುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾಗನಿಗೆ ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಹಿಂಸೆಯನ್ನು ಮಾಡುವಂತಹದ್ದು. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನಮ್ಮಿಂದಾಗಿ ಮರಿಮೊಟ್ಟೆಗಳು ನಮ್ಮಿಂದಾಗಿ ನಾಶಾಗಿ ಹೋಗುವಂತಹದ್ದು, ನಮ್ಮ ಕಾಲಡಿಗೆ ಬಿದ್ದು ಅಥವಾ ನಮ್ಮ ವಾಹನದಡಿಗೆ ಬಿದ್ದು ನಾಶಾಗಿ ಹೋಗುವಂತಹದ್ದು. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನಾಗ ವೀಥಿ ನಿರೋಧನ, ಕೆಲವು ಕಡೆಯಲ್ಲಿ ನಾಗನ ನಡೆಯಂತೆ ಇರುವಂತಹ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಭೂಮಿಯನ್ನು ಅಗೆಯುವಂತಹದ್ದು, ಕಶ್ಮಲವನ್ನು ಹಾಕುವಂತಹದ್ದು. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನಾಗನ ಬನಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ಅಶ್ವತ್ಥ ವೃಕ್ಷಗಳನ್ನು ಛೇದನ ಮಾಡುವಂತಹದ್ದು. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಒಳ್ಳೆಯ ಹೂ ಬಿಡುವಂತಹ ಮರಗಳನ್ನು, ಸಂಪಿಗೆಯ ವೃಕ್ಷ, ನಾಗಸಂಪಿಗೆಯ ವೃಕ್ಷ, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಹೂಗ ವೃಕ್ಷ ಹೇಳಿದರೆ ಅಡಿಕೆಯ ವೃಕ್ಷಗಳನ್ನೆಲ್ಲ ಕಡಿಯುವಂತಹದ್ದು. ಹೂ ಬರುವಂತಹ ಅದೇ ಲತೆಯನ್ನು ಕಡಿಯುವಂತಹದ್ದು. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಹಾಲು ಬರುವಂತಹ ಮರಗಳನ್ನು ಕಡಿಯುವಂತಹದ್ದು. ಇದೆಲ್ಲ ನಾಗದೋಷಕ್ಕೆ ಕಾರಣ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಇಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇನ್ನು ವಲ್ಮೀಕ ಛೇದನ, ಕೆಲವು ಹುತ್ತಗಳನ್ನು ನಮಗೆ ವಿಮರ್ಶೆಯನ್ನು ಮಾಡದೆ ಅದನ್ನು ಅಗೆಯುವಂತಹದ್ದು, ನಿಧಿಶೋಧನೆಯನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಹೋಗುವಂತಹದ್ದು. ಇದನ್ನೆಲ್ಲ ಮಾಡಿದೆವು ಅಂತಾದರೆ ನಾಗನಿಗೆ ನಾವು ಅಪಚಾರವನ್ನು ಮಾಡಿದಂತಹ ದೋಷಕ್ಕೆ ಕಾರಣ ಭಾಜನರಾಗ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಅಂತಹ ದೋಷಗಳಿಂದಾಗಿ ದೃಷ್ಟಿಮಾಂದ್ಯ, ಬುದ್ಧಿ ವಿಕಾಸ, ಬುದ್ಧಿ ವಿಕಲ್ಪ ಹೇಳಿದರೆ ದೃಷ್ಟಿಗೆ ದೋಷ ಬರುವಂತಹದ್ದು. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಕಣ್ಣಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ರೋಗಗಳು, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಉದರಕ್ಕೆ ಹೊಟ್ಟೆಯ ಭಾಗಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ರೋಗಗಳು, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಹೃದಯ ಭಾಗಕ್ಕೆ ಬರತಕ್ಕಂತಹ ರೋಗಗಳು, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಕಾಲಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ದೋಷಗಳು, ಚರ್ಮವ್ಯಾಧಿ, ಉದರವ್ಯಾಧಿ, ತಲೆಶೂಲೆ, ಇಂತಹ ರೋಗೋಪದ್ರವಗಳು ನಮ್ಮನ್ನು ಕಾಡ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇನ್ನು ಕೆಲವು ನಮ್ಮ ಜಾತಕವಶಾತ್ ಬರತಕ್ಕಂತಹ ದುರಿತಗಳು, ದೋಷಗಳು ಅಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಆ ದೋಷಗಳನ್ನೆಲ್ಲ ಪರಿಮಾರ್ಜನೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಇರುವಂತಹ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಏಕೈಕ ಸಾಧನ ಯಾವುದು ಹೇಳಿದರೆ ಆಶ್ಲೇಷ ಬಲಿದಾನವನ್ನು ಅರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡುವಂತಹದ್ದು. ಆ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಏವಂ ಯಕೃತೆ ಆಶ್ಲೇಷ ಬಲಿಯುತ್ತಮಂ ಸರ್ವಶಾಪ ನಿವೃತ್ತಿಶ್ಚ ಸರ್ವರೋಗ ನಿವಾರಣಂ, ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ರೋಗೋಪದ್ರವಗಳನ್ನು ನಾಗದೇವರು ಪರಿಹಾರ ಮಾಡಿಕೊಡುತ್ತಾರೆ ಎಂದಿರುವಂತಹದ್ದು. ಆ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ದುಃಖ ದಾರಿದ್ರ್ಯ ನಾಶಶ್ಚ, ದುಃಖಗಳು ದಾರಿದ್ರ್ಯಗಳು ಬರತಕ್ಕಂತಹ ಸಂದರ್ಭಗಳು ಇತ್ತುಂತಾದಾಗ ಅವುಗಳೆಲ್ಲ ಪರಿಹಾರ ಆಗಿ ನಾಗದೇವರ ಪರಿಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ದುಃಖ ದಾರಿದ್ರ್ಯ ನಾಶಶ್ಚ ಸರ್ವಸಿದ್ಧಿಶ್ಚ ಜಾಯತೆ, ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಯಾವ ಅಭೀಷ್ಟಗಳನ್ನು ಹೊತ್ತುಕೊಂಡು ಆ ಸೇವೆಯನ್ನು ಅರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೋ ಆ ಎಲ್ಲ ಅಭೀಷ್ಟಗಳನ್ನೆಲ್ಲ ನಾಗದೇವರು ನಮಗೆ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಿ ನಡೆಸಿಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಆ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲದಲ್ಲಿ ದೇವರ ಸನ್ನಿಧಾನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವ, ಕೊಟ್ಟಂತಹ ಸೇವೆಯನ್ನು ಮಹತ್ತರವಾಗಿ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿಕೊಂಡು ಸ್ವಾಮಿ ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಶಾಪಕೋಪಗಳನ್ನು, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಜಾತಕವಶಾತ್ ಬಂದಿರತಕ್ಕಂತಹ ದೋಷಗಳು, ಯಾರಿಗಾದರೂ ಸಂತಾನ ಪ್ರತಿಬಂಧಕ ದೋಷಗಳು ಇತ್ತುಂತಾದಾಗ ಸಂತಾನ ವೃದ್ಧಿಯನ್ನು, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ವಿದ್ಯಾಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಬರತಕ್ಕಂತಹ ಆಪತ್ತುಗಳಿದ್ದು ಆ ವಿದ್ಯಾಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಬರತಕ್ಕಂತಹ ತೊಡಕುಗಳನ್ನೆಲ್ಲ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ವಿದ್ಯಾಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಬೇಕಾದಂತಹ ಪ್ರಗತಿಯನ್ನು, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ವ್ಯವಹಾರ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ, ಗೃಹ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಾಗದೇವರ ಪರಿಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಬೇಕಾದಂತಹ
ಸಕಲ ಇಷ್ಟಾರ್ಥಗಳನ್ನೆಲ್ಲ ನಾಗದೇವರು ಪರಿಪೂರ್ತಿ ಮಾಡಿ ನಡೆಸಿಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲದಲ್ಲಿ ದೇವರ ಸನ್ನಿಧಾನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವ. ಸರ್ಪಾದ್ಯಷ್ಟಕುಲನಾಕಾಂತರ್ಗತ ಶ್ರೀಜಯ ಪತಿಶ್ರೀ ಸಂಕರ್ಷಣ ರೂಪಿ ಪರಮಾತ್ಮೈ ನಮಃ ಮನಸೋದ್ದಿಷ್ಟ ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಗೋವಿಂದಾನ್ನಿ ಗೋವಿಂದ. Here all Purohit ji will give the prasada. This is the prasada. This is the haridra. This is the haridra and the holy thread which was kept for puja. Now Purohit ji will give the Ashirvachana. Please be online. ವನಮಾಲಿ ಗದಿ ಶಾರಂಗಿ ಶಂಖಿ ಚಕ್ರಿ ಚಂದಕಿ ಶ್ರೀಮನ್ನಾರಾಯಣೋ ವಿಷ್ಣು ವಾಸುದೇವೋಭಿರಕ್ಷತು. ಅಂತರ್ಜಾಲದ ಮೂಲಕವಾಗಿ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯನ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ, ನಾಗದೇವರ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಈ ಶ್ರಾವಣ ಮಾಸದ ಆಶ್ಲೇಷ ನಕ್ಷತ್ರದಂದು ಸೇವೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿದಂಥ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಗೆ ನಾಗದೇವರ ಪರಿಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹದಿಂದಾಗಿ ಏನೆಲ್ಲ ಆಪತ್ತುಗಳು, ಸರ್ಪ ಸಂಬಂಧಿತವಾದಂತಹ ದುರಿತಗಳು, ದೋಷಗಳು ಬಂದಿರತಕ್ಕಂತಹ ದೋಷಗಳಿತ್ತು ಅಂತಾದರೂ ಅವುಗಳೆಲ್ಲ ಪರಿಹಾರ ಆಗಬೇಕು. ಜಾತಕವಶಾತ್ ಸೂಚಿತವಾದಂತಹ ನಾಗದೋಷಗಳು, ಸರ್ಪದೋಷಗಳಿದ್ದರೂ ಅವುಗಳೆಲ್ಲ ಪರಿಹಾರ ಆಗಿ ನಾಗದೇವರ, ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ದೇವರ ಪರಿಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಅವರವರ ವ್ಯವಹಾರ ಕ್ಷೇತ್ರ ಆಗ್ಬೋದು, ವಿದ್ಯಾಕ್ಷೇತ್ರ ಆಗ್ಬೋದು, ಅಥವಾ ಉದ್ಯೋಗ ಕ್ಷೇತ್ರ ಆಗ್ಬೋದು, ಗೃಹಪೀಠದಲ್ಲಿ ಆಗ್ಬೋದು, ಬರತಕ್ಕಂತಹ ಎಲ್ಲ ಕಷ್ಟ ನಷ್ಟಗಳನ್ನೆಲ್ಲ ಪರಿಹಾರ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ವ್ಯವಹಾರದಲ್ಲಿ ಬೇಕಾದಂತಹ ಯಶಸ್ಸು, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ದೇವರ ಪರಿಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಏನೆಲ್ಲ ಕೊರತೆಗಳು ಕಾಡ್ತಾ ಇದೆ ಅಂತಹ ಕೊರತೆಗಳನ್ನೆಲ್ಲ ನಿವಾರಣೆ ಮಾಡಿ ಬೇಕಾದಂತಹ ಇಷ್ಟಾರ್ಥಗಳನ್ನು, ಅಭೀಷ್ಟಗಳನ್ನೆಲ್ಲ ಆ ದೇವರು ಪರಿಪೂರ್ತಿ ಮಾಡಿಕೊಡಲಿ ಅಂತೇಳಿ ದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತಾ ಮಹಾಪ್ರಸಾದವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ದೇವತಾನುಗ್ರಹ ಸಿದ್ಧಿರಸ್ತು ಮನೋರಥ ಪೂರ್ಣ ಸಂತೋ.